सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथि मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में 1.25 लाख शिक्षक के नियुक्ति के रास्ता साफ हो गेलन। दिव्यांग सभे लेल भेटायल आवेदन देवे के 15 दिन के समय। अब टीईटी के योग्यता प्रमाण पत्र के वैधता जिंदगी भर रहत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए 12वीं के छात्र छात्रा से कैलन बातचीत। पिछलका 24 घंटा में अपन देश में 1,32,364 कोरोना संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में 2,713 आदमी के मौत के भी खबर है। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में 1,106 कोरोना संक्रमित भेटैलन त पिछलका 24 घंटा में 28 आदमी के मौत के भी खबर है। अब अपन राज्य के शहर में भी घराघरी टीकाकरण करावल जाए। कोरोना के चलते देश भर में 1,700 लइकन एकदम से अनाथ हो गलन। 9,346 लइकन ऐसन है जिनकर माय या बाबूजी में से कोई एगो के कोरोना लील लेलक। महाराष्ट्र में 5 चरण में करावल जाए अनलॉक। मुकुल राय जे बंगाल बीजेपी के उपाध्यक्ष फिर से टीएमसी में घर वापसी के अटकल तेज हो गए है। बैंक बेच सकहथन भगोड़ा विजय माल्या के 5,646 करोड़ के संपत्ति। बीएसएफ राजस्थान के भारत पाकिस्तान सीमा पर 56 किलो हीरोइन जब्त कर। उर्वरक घोटाला में राजद सांसद एडी सिंह गिरफ्तार कर लेवल गए। पूर्वी चंपारण में मृत घोषित डॉक्टर अमृता ओमान में कर रहलन है प्रैक्टिस। केरल में 2 दिन देरी से पहुंचल मानसून। बोकारो में छापामारी करके 6.3 किलोग्राम अमेरिकी यूरेनियम बरामद कैल गए। 7 गो आरोपी के भी पुलिस गिरफ्तार कैल। इजराइल में विपक्षी के बीच गठबंधन पर सहमति हो गया। 6 संसद वाला दक्षिणपंथी यामनी पार्टी के नेता नेफ्टाली बेनेट 2023 तक रहतन प्रधानमंत्री। डोमिनिका कोर्ट चौकसी के बेल देवे से साफ इनकार कर गया। उन्हें एंटीगुआ के मंत्रिमंडल निर्णय लेलक है कि मेहुली चौकसी के सीधे भारत भेजल जाए, बाकी सुनवाई बीच में टाल देवल गया। अमेरिका 8 करोड़ कोरोना वैक्सीन दुनिया के दोसर देश के देता। नेपाल में समय से पहुंचल मानसून, किसान में खुशी। ब्रिटेन के प्रधानमंत्री बोरिस जॉनसन लगौलन कोरोना के दूसर का डोज। मैड्रिड के एगो होटल में लगल भीषण आग। श्रीलंका में आग लगल पानी के जहाज धीरे धीरे समुन्द्र में डूबे लगल। मगध विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर राजेंद्र प्रसाद के भेटायल वीर कुंवर सिंह विश्वविद्यालय के अतिरिक्त प्रभार। इनव्हीलर क्लब ऑफ गया के महिला सदस्य सभे किन्नर सभे के बीच बांटलन राशन और मास्क। कष्टा स्टेशन पर दुकान में दुकानदार दिनेश साव के सिर कुचल के हत्या कर देवल गए। सरवादा से 20 कार्टून देसी दारू जब्त कैल गए। बोध गया के नेवतपुर स्थित एसएफसी गोदाम के बगल में एगो गेहूं भरल ट्रक तालाब में डूब गए। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय क्रिकेट टीम लंदन पहुंच गया, कैल गए क्वारंटाइन। अपन पदार्पण टेस्ट मैच में न्यूजीलैंड के सलामी बल्लेबाज डोवेन कॉन इंग्लैंड के खिलाफ लगौलन दोहरा शतक। भारतीय दल के टोक्यो ओलंपिक लेल लॉन्च कैल गेल जर्सी। शीर्ष वरीयता प्राप्त नंबर 1 एशले वार्टी दर्द के चलते फ्रेंच ओपन से हट गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में अभी बदलाव है। कभी आसमान में बदली आ जाई थे, तेज हवा चली थे, कभी तेज गर्मी गिरी थे। मौसम विभाग अनुमान लगैलक हे कि ई बच्छर 101% वर्षा होए। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर निमन से हाथ धोते। अबले वैक्सीन न लेते ने तो वैक्सीन भी लगवाते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।